तो जय जोहार संगवारी मन, मैं आज जात हंव घूमे मोर घर कना के तालाब म। बहुत बड़े तालाब हे, ओ दे देखा दिखत हवय। अउ ओमा चरत हे भैंसा मन, भैंसा मन चर मरत हवय ओमा। अउ ए देखा लइका मन झूला झूलत हवय दे। हाँ, ए देख बेंदरी बरोबर चढ़े, देखा एक झिन ऊपर म। ए दे बेंदरी, का नाम हे तोर? परी। वही तो पापा के परी उड़िया के चढ़ गे हे पहाड़ ऊपर, सॉरी, पेड़ ऊपर। एमन झूला झूले मर जात, देखा दे। अब मैं तुमन ला दिखात हों ओतिक नजारा। ये मैं आ गेन तालाब के अंदर, तालाब के अंदर आ गेन मैं ह। अउ बस अभी एमा पानी कम हवय, गर्मी के टाइम आ गे त पानी सुखात हवय एमा के। अउ देख सकत ह, देख नजारा मन ल मस्त दिखत हवय, देख लो दे। अउ मैं ओती जहाँ कहत हों, लेकिन ओती पानी हवय, वही नाम से मैं ओती जा नहीं पात हों। तो मैं अभी जहाँ ओमा ले घूम के, ओ साइड से घूम के जात हों मैं। या, यो थोड़ा खराब हे रास्ता। अब मैं तुमन ला दिखात हों रास्ता ला। रुक जा, रुक जा, एक झिन मोर दोस्त हे दे, स्कूल जात हे, एकर नाम हे भाई, तोर नाम बता। हेलो दोस्तों। अबे छत्तीसगढ़ी ब्लॉग चलत हे। तो सब चलेगा। इसको ब्लॉक करो, फॉलो करो, ब्लॉक करो, जो भी है। ब्लॉक नहीं छोड़ू। हाँ। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। ओके। एकर नाम हे भाई, तोर नाम बता। हेलो दोस्तों। अबे छत्तीसगढ़ी ब्लॉग चलत हे। तो सब चलेगा। इसको ब्लॉक करो, फॉलो करो, ब्लॉक करो, जो भी है। ब्लॉक नहीं छोड़ू। हाँ। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। ओके। मैं जा रहा हूँ, मेरा टाइम हो गया है, बाय। त रुक ना, महू जाहूँ कथे अभी। हाँ। त मैं एकर संग जात स्कूल, स्कूल नहीं जाहूँ मैं, आधा रास्ता तक जाहूँ कम से कम एकर साथ में। हाँ। एकर तोर नाम का हे भाई? मैक्स यस। हाँ? यस। यस, कतना पढ़थस? 12वीं। ए, 12वीं पढ़थे। हाँ। अब ये बार बोर्ड पेपर हे, हाँ। तो भाई अच्छा से पढ़ही, हाँ। अउ पास होही। अउ वैसे मैं तो पढ़ डारे हंव, कॉलेज कंप्लीट हो गया मोर। 5 स्टार तू ना ठीक, 12वीं बोर्ड है, कभी कुछ ना करके देखो। अब मैं तुमन ला दिखात हों ओतिक नजारा ला। अब मैं आ गेन तालाब कना दे, ए मंदिर मोर पीछे म नरसिंह भगवान के मस्त मंदिर हे, देख सकत ह, इतना सुंदर प्यारा मंदिर नरसिंह जी के। अब मैं जात हों तालाब कती, तुमन ला नजारा दिखाए बर। देख सकत ह, दो ठो तालाब हे मेर, एक ठे तालाब हे, एक ठे तालाब हे। ये तालाब ला बोलथे लक्ष्मण बन तालाब, लक्ष्मण बन तालाब। अउ मस्त नजारा हे। पहली ये तालाब म बहुत सारे मछली रहे अउ सिंघाड़ा फरे। सिंघाड़ा जानथा ना, सिंघाड़ा काला बोलथे? हाँ, सिंघाड़ा फरे। अउ देखा, भैंसा चरत हवय मस्त हो दे, मोला देखत हवय, मोर ब्लॉग बनाथे करके। अउ एती दिखात हों, अउ भैंसा मन ला चरात हवय ये बाबा ह। ये दे, बाबा बैठ के चरात हे मस्त भैंसा मन ला दे। अउ एतिक नजारा, ये झूला बांधे रहन, मैं देख सकत ह। ये झूला म बांधे रहन कोरोना टाइम म, जब कोरोना आय रिहिस ना 2019 म, ओही टाइम लॉकडाउन रिहिस हवय, त सबके सब झूला म झूलन हवन। ये मेर बांधे रहन झूला, अउ बतात तुमन ला झूला एक ठो जगह बांधे रहन। ये मेर के झूला एक नंबर हवय। ये मेर के झूला, ये देखा दे, ये दे बंधाय एक ठो झूला, एक झूला ल बांधे रहन मैं ह, त झूला टूट चुके हवय। त एतिक नजारा मस्त हे, देख लेवा दे। ओ देखा चिरई मन चरत हे, कोकड़ा बोलथे ओमन ला। ओ दे चरत देख लेवा दे, ओ दे चरत दिखत हे। अउ का बताओं, वैसे तालाब मस्त हे, जब पानी भरथे त एक नंबर दिखथे नजारा एमा। अउ जब गर्मी होथे ना, मस्त हे, सूख जाथे, त एमा हमन खेलथन क्रिकेट, दुनिया भर के गेम, जो भी का का गेम होथे, तेमन ला खेलथन मस्त एमा। अउ ओ मेर हे मोर घर ह, कति के ओ दे, ओ दे ऑटो खड़े, ऑटो खड़े हे, ओ मेर हे मोर घर। अउ मैं फिर जात हों मेर वापस, तो मेर जाके तुमन ला दिखात हों। तब मैं वापस जात हों अपन घर कना। अउ बगल में पटरी हवय, देखा ओदे मालगाड़ी जात हे, कोयला निकालथे, गेवरा प्लांट, सॉरी, गेवरा खदान सुनेच होइहा, सबसे बड़े खदान हे छत्तीसगढ़ के। हाँ, नरसिंह भगवान हे दे मंदिर, वो दे दिखत हे, जय नरसिंह भगवान। अउ एक झन दे आए मोर लइका मोर घर कना के, जे मैं ब्लॉग बनात हों त मोर पीछू पीछू आ गे हवय। अउ जब भी मैं ब्लॉग बनात हों ना, मोर पीछू पीछू आ जाथे, मोरो वीडियो लिही करके। तोर नाम का हे? अंश, नाम हे एकर अंश। अब मैं आ गेन अपन घर कना फिर से दे। अउ आ गेन अपन घर कना। मोर घर कना के नजारा। ये दू ठा हमन के ऑटो, दू ठा हमन के ऑटो हे, देख लो, ये दे, ये दे, ये दे। अउ ये दे मोर पीछे मोर घर हे। अउ अब का बता, हाँ, अउ मैं जेकर मोबाइल ले बनात हों, ये दे, एकरे मोबाइल ले वीडियो बनात हों मैं। अउ मोर भतीजा दे, मोर कना मोबाइल नहीं हे, त एकरे मोबाइल में बनात हों वीडियो। का एकर मोबाइल में अच्छा आथे वीडियो। अउ ये दे लइका, अब ये दे डौका फोन करिस, मैं देत हों एकर फोन ला। टाटा बाय बाय, अब मिलहूँ तुमन ला मैं अगले ब्लॉग में।